मास्टर हमारे गाना का बोल बा, दुलही रहे बीमार, दुलही रहे बीमार, निरहुआ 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 सटल रहे। मालिक हमारे गाना का बोल रहा कि दुलही रहे बीमार, निरहुआ सटल रहे। तू सटल रहे मालिक तो कैसे रहल? मास्टर कोनो परदेसिया रहल, अपने घर परिवार के छोड़ के गल रहे कमाए, लेकिन ओकर परिवार ओके बहुत माना, इतना माना कि एक कलछुल जबले घी ना डाले ना तब लोग के चैने ना मिले। तो वही पर है मालिक, नहीं केहू से तनिको लजाला, वही घरवे में खाला नहाला, मास्टर वो ऐसा रहल ना कि इतना माना है ओके, अब मेहरो कर कम ना रहा, वहू के कितना बेचैनी रहल ना कि जबले एक जगह पर दूध ना डाले ना ओके तो चैने ना मिले। तो मालिक दूसर की लाइन बा, अरे मंगर चाहे सुमार जाके डटल रहे, कौनो दिन उसे ना बचे। दशा तो उनकर इतना खराब रहना कि चाहे इतवार होखे चाहे मंगलवार होखे एको दिन ना बचे। हाँ, मंगर चाहे सुमार जाके डटल रहे, मंगर चाहे सुमार जाके डटल रहे, दुलही दुलही रहे बीमार, निरहुआ सटल रहे। नहीं केहू से तनिको लजाला, मंगर चाहे सुमार जाके डटल रहे, मंगर चाहे सुमार जाके डटल रहे, दुलही रहे बीमार, निरहुआ निरहुआ सटल रहे।